अरे बाप अरे भाई अरे ई का भइल साला गनिया चोरी करे त बड़ा मरलो हंस मार मार के गाड़ के नोच फाड़ देले बड़ा से अरे बाप कहां रे का जाने बकरिया कहाँ गइल बा भूखे प्राण निकलता का जाने लेके आई कि ना कुछ खाए आला रे बकरिया हने आओ कहाँ गइल हरे गए शॉपिंग करे भूखे प्राण निकलता तारा शॉपिंग लौकता गए जनी चोरी करे देख के मन भर गइल हाँ अच्छा छोड़ अब बैठ अब व्यवस्था करे के कहाँ चोरी कइल जाओ ठीक बा ए भाई कहीं चोरी उड़ी के पलान लगा ना कहीं चोरी कइल जा रे ओए तो हमने के गैंग में रहत रहल खड़ी देख ना कितना झाड़ झुड़ के आवता चल तो पूछल जा चल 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 गाड़ी हमने के चोर गैंग छोड़ के ते होई सब कहां से टूट साइड सब पहन ले बारी भड़िया रे का बोल एतर बेला हैं ई साला हीरो लागता भाग ए बाल देखा एकर बाल है चला सा हटा तहनी संग रह के चोरी ओरी सीखे के इंजीनियर ना बनी पढ़ लिख के कार बकड़िया ई हमने गैंग में पहले लखई कौन इंजीनियर बन गइल बा अरे साला चटवा इंजीनियर कारी कौन इंजीनियर बनल बा रे करने के पता कारी ते घुकीरवा इंजीनियर है इसकी पानरा इंजीनियर तहनी का नियम चोर इंजीनियर बनी का रे हटा साहब तहनी का नियम का रे बकवा हमनी के संग रह के हमनी के भुला गली साला बोका रे बकरिया तोरा के कैसे भुला सके नहीं रे का सुनता रे ते का सुनता रे ये संग तोरा नहीं है कि ते पहले वाला परफ्यूम वाला के आइल बड़े के रे बैला इस साला बोकवा बारा मौगा हो गइल बाड़ी चल लेके हटा दोगे मतलब जोरे भाग हट चल हट हम साला चोरे ठीक बानी तो साला केरा हां चल रविंद्र के दुकान में चोरी कइल जाई ना तो आज कुछ भेटाए वाला नहीं है चल चल उनका दुकान में से खाली खाई वाला चोराई है ठीक बा और कुछ ना खाली बिस्कुट चोरी चल ये दुकान हो हम बतियाम दुकानदार से यहाँ साफ कर दीजिए चल का हो दुकान में बाका खाए वाला खाऊं वाला बा लगाऊं वाला बा का चाहे खाओ ना कौन खाऊं वाला लगाऊं वाला दिखाओ खाऊं वाला लगाऊं वाला का देखें दिखाओ किसे खाए वाला देखो बुकवा वाला में खाए ला कुछ ले कुछ डॉक्टर ने क्या करी ये लेता नहीं साला बड़ा कोरिया बने लगा के गोर हो जाता है अरे चल चल देखा सामान ले हाले बाबू ना रहता भाई बता ले रुक बस खा ले खाए रुक काली ले देखे दिखाई ना देखने के अरे का पूरा क्यों चुराई कहानी खाए वाला चुराई कहानी तोरा का करे कोरिया बन के कौन लेता नहीं ये लगा के गोर हो जाए जो साला खाए वाला की निमन चलियो हम ना जान जो अरे तो कौन है जगह करे जब चोर हो हमारे दुकान में चोरी करे हां चोरी गेल बनी का रे तो चोर हो के बोलते चोरी करे गेल तोरा डर नहीं ना ना के डरालिस ना ना बिपिना लेके आओ तो तोरी डंडा लेके आओ तो एक व्यवस्था कोई चोरी करे गेल दुकान में लेके आओ ले आओ जाओ तो डंडा अरे बापू हम निकले ले मैंने मार पीछे से मार एक रखी अरे बापू बहुत जने काम भैया ए भैया मार चोरी करे भैया भैया वो हम तो कहीं चोरी करे भैया मैंने चोरी कर निकल साला बकरिया अभी ले ना आइल चोरी को के लागत कि फैला बिना नाक में प्राण फेंकन खूब आई साला अरे बाप हो अबे साला बाहर लगे चक्कर में हम ना पड़े बड़ा पिटाई का पड़ता है साला चोरी की चक्कर छोड़ता नहीं हम जाता नहीं अरे का भई रे बकरिया अरे बाप हो अरे ई का भइल साला गनिया चोरी करे तो बड़ा मरलो हंस मार मार के गाड़ के नोच फाड़ दे बड़ा से अरे बाप का हमारे
अरे तारा ये मजाक लगो तो हमारे गांड के नोज फटल भाई जा। चल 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 तोर इलाज कराई चल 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 देखो पर आता भैया पर आता